जम्मो संगवारी मन ला राम राम जोहार। संगवारी हो, एक खुशखबरी हे और जैसे कि आप मन थंबनेल देख के समझ ही गए हो कि कौन सा खुशखबरी देने वाला हूँ आप मन ला। संगवारी हो, अमलेश नागेश के नवा फिल्म जेकर नाम हे गुइयां, आप मन पोस्टर देख सकत हो और गुइयां के अनाउंसमेंट हो गए हे और ये दिसंबर 2023 में ही, 2023 में ही आने वाला है और धमाल मचाने वाला है। तो संगवारी हो, गुइयां ये फिल्म आही अमलेश नागेश के, तो यही खुशखबरी रहिसे। और एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले ये फिल्म आथे। मोहित कुमार साहू एखर निर्माता है, निर्देशक है मनीष मानिकपुरी जी, जेन ह बहुत सारा फिल्म लेके आए हे। और एन माही फिल्म प्रोडक्शन में बहुत सारा फिल्म आथे। और हाँ, एक एन माही फिल्म प्रोडक्शन में हर महीना 1 तारीख के नवा नवा फिल्म आही संगवारी हो। तो एन माही फिल्म प्रोडक्शन ला, चैनल ला आप मन सब्सक्राइब कर ले रहो, लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे देता हूँ, साथ ही साथ कमेंट्स बॉक्स में घलो पिन कर दूंगा। तो संगवारी हो, मैं बताना चाहता हूँ अमलेश नागेश के बारे में, तो ये ओखर बहुत बड़े और ड्रीम प्रोजेक्ट ऐसे बताया जाता है, ऐसे सुने में खबर आए है कि ये ड्रीम प्रोजेक्ट है ओखर, और कहीं ना कहीं ओखर स्टोरी अमलेश नागेश के ही है। और ये फिल्म में कैमरामैन की अगर बात करी तो रजत सिंह राजपूत ही कैमरा चलाही, और संगीत के बात करी तो नवल दास मानिकपुरी के संगीत रही, जेन छत्तीसगढ़ी फिल्म में एक अलग ही नाम, अलग ही एक पहचान बनाए हे नवल दास मानिकपुरी जी हे। ओकर संगीत एकदम कमाल के रहिथे। तो संगवारी हो, बड़े बड़े सिंगर मन घलो एमा आवाज देवत हे, ओकर मन के रिकॉर्डिंग चालू हो गए हवय ये फिल्म के गाना बर, गीत संगीत बर। तो काबर पीछे हव संगवारी हो, ये वीडियो ज़्यादा अच्छा आप मन ला लगिस होही तो शेयर कर दव, लाइक करे बर झन भुलाहू। और हाँ, सब्सक्राइब करे बर कंजूसी करथव तो फ्री के बटन है भैया, सब्सक्राइब वाला, वो लाल रहिस पहले, अभी करिया हो गए, तो सब्सक्राइब कर दव। और जल्दी जल्दी 1 लाख सब्सक्राइबर करना है भाई, तो आप मन के मया दुलार आशीर्वाद की जरूरत है। तो संगवारी हो, कंजूसी मत करो, सब्सक्राइब कर दव। और ये अपडेट आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट्स करके बताओ। तो अमलेश नागेश के नवा फिल्म 2023 में दिसंबर में धमाल मचाए बर, 2023 में धमाल मचाए बर आवत हे। तो आप मन ला भरपूर मया दुलार देना है। और साथ ही साथ 5 मई की जो फिल्म आथे, ले शुरू हो गए मया की कहानी, वोला भी देखना है। और दो तीन ठो अभी इंटरव्यू हमारे मन के बचे हवय, साथ ही साथ तीन गाना आ गए, तो मया दुलार दव। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कमेंट्स बॉक्स में जरूर लिखो और बधाई संदेश घलो दव भाई अमलेश नागेश ला, है ना। धन्यवाद।